ॐ महालक्ष्म्ये नमः। अथ महालक्ष्मी मंत्रः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्ये नमः। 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 ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्ये नमः।
ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं
श्रीं क्लीं महालक्ष्म्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं
महालक्ष्म्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्ये नमः। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्ये नमः।